बम चश्मा वाला लेके कावरिया हरौरा दुआरिया गाजा पियत करे हाला बम चश्मा वाला ए स्वामी चश्मा वाला पिन्हले बासा वाक्य माला बम चश्मा वाला पिन्हले बासा वाक्य माला बम चश्मा वाला। मित्रा रिकॉर्डिंग स्टूडियो पुणे झारखंड। रहुआ जैसन फेस स्वामी पहले है बनीला रौए नाम लेके तो डीजे पर झूमेला रहुआ जैसन फेस स्वामी पहले है बनीला रौए नाम लेके तो डीजे पर झूमेला हाथ में डमरू तीरा छुला बाटे माथा में लाल उजर चंदन साटे माथा में लाल उजर चंदन साटे दुनू रे कनवा में पेन्हे कनवाली रउआ से चंदन बुझाला बम चश्मा वाला ए स्वामी चश्मा वाला पिन्हले बासा वाक्य माला बम चश्मा वाला पिन्हले बासा वाक्य माला बम चश्मा वाला। रहुआ उनका में स्वामी जी फर्क ना बुझाला पेन्हले बाऊ हो देख मिर्गा के छाला रहुआ उनका में स्वामी जी फर्क ना बुझाला पेन्हले बाऊ हो देख मिर्गा के छाला एतने के बात सुनी सैया फरजी रउआ रहेली पर्वत उत घर जी रउआ रहेली पर्वत उत घर जी राइटरिया के पी प्रेमी रूप स्पंदित रउए चरनिया में गाला बम चश्मा वाला ए स्वामी चश्मा वाला पिन्हले बासा वाक्य माला बम चश्मा वाला पिन्हले बासा वाक्य माला बम चश्मा वाला। मित्रा रिकॉर्डिंग स्टूडियो पुणे झारखंड।